तपतई में सीख खोस देला से, तपतई में सीख खोस देला से खदोना कहल जाला। जवन आगी में ना जरे ओकरे के सोना कहल जाला। आँख कतिनो रोवे दिल रोवे लातारो ना कहल जाला। राधिका जी के रूप देख के कन्हैया जी के दिल में बड़ा प्रेम रहे। राधिका जी के दिल में कन्हैया जी खाती आरे आचार्य आचार्य हो आचार्य की आचार्य आरे आचार्य हो आचार्य आर भीज गईल माँ हैने नवा खेलों से ना जानी कौना अरे पीर से ना कि आचार्य भीज गईल बा नैनवा के नीर से ना जानी कौना पीर से ना कि आचार्य भीज गईल बा नैनवा के नीर से ना जानी कौना पीर पीर से।
रचले विधाता हमारा देखला से जनाता रे रूप रचले विधाता रचले विधाता रचले विधाता हमारा देखला से बुझाता आर रूप रचले विधाता हमारा देखला से जनाता रूप रचले विधाता रचले विधाता रचले विधाता विधाता हमारा देखला से जनाता की वर्णन कारी कतिना पैरी औरू सीर के तब वर्णन कारी कतिना पैरी औरू सीर के ना जाने कौना और पीर से ना आंचल भीग गई बने के नीर से ना जाने कौना पीर है। कविता कइले